सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। संत कबीरदास के जयंती आज हे, उनकरा सत सत नमन। पंचायत दिवस पर कल लेल गेल फैसला कि हर महीना के अंतिम एतवार के गांव वालन के साथे प्रतिनिधि मिलतन और समस्या के करतन समाधान। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के सेशल्स में भेटायल सर्वोच्च सम्मान। बिहार के महिला पुलिसकर्मी मरद वाला हेलमेट, बॉडी प्रोजेक्टर पेन्हा हत, साथे साथे वही भारी भड़कम राइफल उठावा हत जे मरद उठावा हत। श्री राम मंदिर चंदा गबन मामला में गिरफ्तार आठों कर्मचारी के घरे एक साथे छापेमारी कैल गेल। कल कांग्रेस प्रतिनिधि मंडल राम मंदिर में राम के दर्शन करत। बिहार सिपाही भर्ती परीक्षा में 50% अभ्यर्थी रहलन अनुपस्थित। बोध गया पहुंचल सदगुरु जग्गी वासुदेव। अभी अमरनाथ यात्रा शुरू भी न होले है कि बाबा बर्फानी गले लगलन। केंद्रीय मंत्रिमंडल में फेर बदल के अटकलबाजी हो गलक है तेज। साइंस कॉलेज पटना में यूनिवर्सिटी ऑफ फिजिक्स के स्थापना कैल जाए। ट्रेन में अब प्लेटफार्म बदले पर मोबाइल में बजे लगत लाइव अलर्ट। होर्मुज में ईरान और अमेरिका के बीच फिर से गोलाबारी चालू। शांति वार्ता एक तरह से हो गई बेअसर। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन कि संयम खोयला पर ईरान के मिटा देम। वेनेजुएला में अभियो 69,000 आदमी हथ लापता। भूकंप अयला के बाद दुनिया के 24 देश वेनेजुएला के कैलन है मदद। भारत सेलेक्स के बीच यूपीआई, रक्षा और समुद्री सुरक्षा पर होले समझौता। यूक्रेन हमला में रूस के रिफाइनरी में लग गलक है आग। सऊदी अरब के एगो तेल कंपनी वाला हेलीकॉप्टर दुर्घटनाग्रस्त हो गया, जकरा में 14 आदमी के है मौत के खबर। गया कोडरमा रूट में एगो आदमी रिवॉल्वर लहरा के रेल पैसेंजर के डरौलक, बाद में ओकरा कर लेवल गेल गिरफ्तार। गया जी में 7.61 लाख बच्चा के पियावल गेल पोलियो के खुराक। 40 लाख के लाइफ लाइन सपोर्ट एम्बुलेंस सेवा गया जी में शुरू कैल गेल। केस मुकदमा के लेके गेल सरघाटी कोर्ट में काम करे वाली वकील वकालत पढ़ी दिव्या के जान। और अब कुछ खेल के समाचार। कांगो पहिल बेर पहुंचल विश्व कप के नॉकआउट मुकाबला में। मेसी बनौलन एगो और रिकॉर्ड, वो लगतरिये 7 मैच में गोल कैलन है। इंग्लैंड के तरफ से केन सबला बेसी गोल करे वाला खिलाड़ी बन गेलन। आयरलैंड भारत के दूसरका T20 match हरा के सीरीज पर 2-0 से कब्जा जमा लेलक। महिला T20 विश्व कप में ऑस्ट्रेलिया से हार के भारत सेमीफाइनल से हो गए बाहरे। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।